रामचंद्र की जय। तुझको सौंप दे। क्या लागत है? मेरा मुझ में, मेरा मुझ में, मेरा मुझ में कुछ नहीं। और जो कुछ है सो तुम्हारा। जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी। अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे जी। सुन संगवारी, राम बिना नहीं कटे जिंदगानी। राम बिना नहीं कटे जिंदगानी। प्रभु तोला सुनता आही, राम के नाम ल लेबे। कोयल कस बादाम बसी, अइसे तैं गुन लेबे। राम के नाम कतई बताई हो, राम के नाम कतई बताई। जब जब तोला सुनता आही, जब जब तोला सुनता आही, राम के नाम ल लेबे। कोयल कस बादाम बसी, अइसे तैं गुन लेबे। राम के नाम कतई बताई हो, राम के नाम कतई बताई हो, राम के नाम कतई बताई हो, राम के नाम, राम के नाम। राम बिना कतई जिंदगानी हो, राम बिना कतई जिंदगानी। बोल सियावर रामचंद्र की जय, बोल उमापति महादेव की जय हो। श्याम राम रघुनंदन राम राम। श्रीराम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम रण कर्कश राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराजिए। कथा कहूँ मति अनुसार। प्रेम से गाधी धरो। पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसो, जिहि दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। बोल भरत रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के पावन धाम में विराजमान, पावन धरती, पावन ग्राम, ग्राम कन्हारपुरी की पावन भूमि ला प्रणाम कर। राम कथा के रस आस्वादन करने वाला, राजा दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ तुल्य मोर पिता मन के श्री चरण कमल के प्रणाम कर। ये मानस मंच के आगू में बैठे माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा बरोबर जम्मो मोर महतारी मन के श्री चरण कमल के प्रणाम कर। अतका बढ़िया आयोजन के सृजन करने वाला जम्मो आयोजक परिवार, आदरणीय जोशी परिवार, साथ साथ मोर कर्कश कस वाणी ला आप सबके बीच मीठ मीठ लाने वाला आदरणीय माइको पटेल महोदय जी, अउ ये गांव के डीह डोंगर में विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत, श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम सालिक झिटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवा साथी मन के डहर ले कोटि कोटि वंदन प्रणाम स्वीकार करो। जय श्री राम। राम राम। हरि ओम, हरि ओम, राम, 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 राम। जय श्री राम, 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 राम। इको बहुत ज्यादा है, ज्यादा है। श्री राम, श्री राम, हरि ओम, हरि ओम। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। जय श्री राम, श्री राम, श्री राम। श्री राधे, हरि ओम, राम, राम। जय श्री राम, श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। श्री राधे, श्री राधे। जय श्री राम। जय श्री राम। श्री राधे, श्री राधे। ठीक, ठीक, राम, राम, राम। श्री राधे, हरि ओम, राम राम। प्रातः वंदने, संध्या स्मरणे, संत शिरोमणि गोसाई तुलसीदास जी महाराज द्वारा रचित श्रीमद् रामचरितमानस, जिनके द्वारा लिखे गए एक एक दोहे, एक एक चौपाई का उपयोग अगर मानव अपने जीवन में कल्याण के दृष्टिकोण से करना अगर प्रारंभ कर दे, तो आप ये मान के चलिए कि आपके जीवन में बहुत सारे कल्याण के रास्ते अपने आप खुलने चालू हो जाएंगे। प्रस्तुत प्रसंग आदरणीय आयोजक परिवार ने नामकरण छट्ठी के माध्यम से राम कथा का ये सृजन किया है और हमारा आप सब इसी राम कथा के संग जन्म के चर्चा में जुड़ चलें। कहूँ सुमति अनुहारी अब उमा शंभु संवाद, भयउ समय जेहि हेतु जेहि सुनि मुनि मिटै विषाद। कथा प्रसंग के यात्रा आप सबके संग हो, एकर से निवेदन कर दे, इससे ज्यादा कंत नहीं बैठो। सगा मन अतकी अकन हवे, अउ हवे। सगा मन अउ हावे धुन अतकी अकन हो कथो गा। तुही मन बस आवो, बाकी कोनो च नहीं है। पूरा बैठे। तमन नहीं आन कथे। नाचे के जाना है कथे। बने है फिर। तब पहली गा देथन ना, फिर ले कहाँ लगे। तब तुर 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 आ जाएगी। चलो, राम कथा के आनंद आप सबके संग होय, एकर से पहले मैं एक छोटे से भूमिका के संग आप सब ला जोड़ चला। वैसे जतका बैठे हो, सालिक झिटिया कदे कर तेल जानता हो? नहीं जाना, मैं बतात हमारे गांव कदे कर, बड़े ध्यान से समझना। बोले, संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप जेकर नाम है एशिया महाद्वीप, वो एशिया महाद्वीप के पावन पुरधाम हमारा है। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। ये छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम है भारत भुइयां, जेला हिंदुस्तान कथन, जेला कथन इंडिया, और भारत महतारी के पावन पुरधाम हमारा है। और भारत महतारी के कोरंचल में बसे 29 ठन राज्य है। 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम है छत्तीसगढ़ महतारी, जेला धान के कटोरा कथन, वो छत्तीसगढ़ महतारी के पावन पुरधाम हमारा है। हमर छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के साथ कहने लगे, बोले का, कहिन के दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, अंतहा भाटल खा राम राम जोहर, राजिम में नहाव मोर डोंगरगढ़ में चढ़, इही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, इही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला है, जेमे दू परमाय पीला है, टेटकू बुधारू रमशीला है, जेमे एक जिला जेकर नाम है संस्कारधारी राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन पुरधाम हमारा है। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार ठन विकासखंड क्षेत्र है। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम है डोंगरगांव, और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमारा है। और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम है पोस्ट अर्जुनी, और पोस्ट अर्जुनी के गांव हमारा है। और अर्जुनी के अंतर्गत और नान नान 11 ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम है सालिक झिटिया, और सालिक झिटिया के गांव हमारा है। और सालिक झिटिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर है, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमारा है, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमारा है। बोल सियापति रामचंद्र की जय। आइए, हमारा आप सब मानस की कथा को जोड़े इससे पहले माता भवानी, माँ दुर्गा भवानी को इस मानस मंच तक लाने की कोशिश करें। ऐसे छत्तीसगढ़ एक ऐसे धरा है, जे छत्तीसगढ़ के धरा के हर कोना कोना, हर सीमा में माता रानी मन के विराजमान है। ये महाराष्ट्र के अंचल में जाबे त डोंगरगढ़ के बमलेश्वरी के दर्शन पाबे, आंध्रा के बॉर्डर कर जाबे त दंतेवाड़ा के दंतेश्वरी मैया के दर्शन पाबे, यहाँ तक अगर उड़ीसा के बॉर्डर में जाबे त महासमुंद के खल्लारी दाई के दर्शन पाबे, यहाँ तक बोले रायपुर के भेदरौदी में माता बंजारी दाई, रतनपुर के महामाया मैया, संबलपुर के समलई दाई, राजनांदगांव के पताल भरी मैया, दुरुग के चंडी दाई, जम्मो देवी मन ला नमन, पावन धरती, पावन ग्राम, ग्राम कन्हारपुर तक लाए प्रयास हो। बोल साचे दरबार की जय। मैया हो। आजा, नौ दुर्गा माता आजा, आजा। नव रूप धर के हो, हे विद्या माता आजा। कई रूप धर के हो, चले आबे भवानी भुवन मा वो। चले आबे भवानी भुवन मा। बोल भुवनेश्वरी माता की। चले आबे भवानी भुवन मा। चले आबे भवानी भुवन मा। बोल साचे दरबार की जय, बोल सियावर रामचंद्र की जय हो। श्रीमद् रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड के चर्चा। अउ ये बालकांड ल गोसाई तुलसीदास जी महाराज जब लिखिन, तेला जड़ के कांड कहे, बोले जड़ के कांड कइसना? जेन प्रकार ले एक ठन पेड़ के जड़ माटी के अंदर जतका जोरदार पकड़ रखथे, वइसने पेड़ मजबूती से खड़ा रथे। यदि एक ठन पेड़ के जड़ के पकड़ माटी से कमजोर हो जाए, तो हल्का से हवा के झोंका म घलो बड़े-बड़े रुख गिर जाथे। घर ला बना हस, नेंव ठिकाना नहीं है, बड़े-बड़े बिल्डिंग उधर जाथे, तो घर ला बनाथस त नेंव बने। रामायण के नेंव जोरदार, जेकर नाम भगवान शंकर जी महाराज। और मानस के शुभारंभ चर्चा जब चालू होइस, तो सबसे पहले सुमिरन अगर काकरो होय भगवान शंकर के, केवल नाराम अर्थ संघारा दशानां छंद समापे मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी शंकर श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विघ्नाः न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमेश्वरम्। अब अतका कन के भाव देखो कि भगवान शंकर ला विश्वास और माता पार्वती श्रद्धा कहिन, और दोनों पति पत्नी के बारे में मानस में सबसे पहले उल्लेख करेन कि कहूँ सुमति अनुहारी अब उमा शंभु संवाद। भयउ समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटै विषाद। जेकर कथा ला सुने भर ले मनखे के जीवन के दुख दूर हो जाए, अइसन कथा ला दू झन सियान मन आपस में बैठ के गोठियावत हे, जेमे एक के नाम याज्ञवल्क्य और एक के नाम भरद्वाज। तुमन एक चीज याद होही, जब हमन ननपन में नान नान रहन ना, त नान नान में हमन अपन माँ ला बड़ धवन, हमर दाई ला। त हमर महतारी काय करे जानथव, हमर चिंगिर चांगर उठा सुतेच के जान दवन। त चिंगिर चांगर उठा डोकरी दाई खटिया में जाके पटक देते, सुता तोर नाती ते जान तोर काम जान, अइसे कहिके। त दाई कहीं नहीं करे, दाई हा खटिया में सुतातिस ना, त माथा ल थापते अउ सरसों तेल ल चुपरे माथा में, अउ चुपर के हमेशा एक ठन कहानी बताए, अउ जब भी कहानी बतातिस ना, वो कहानी में राजा रानी जरूर रहे। अउ राजा रानी के कहानी बतातिस, बतातिस, ओकर कहानी के बतात ले 10 मिनट में नींद पड़ जाए, अउ ओकर कहानी उरके के पहले एमन सुत जाए, मतलब मालूम चलिस कि आज तक कहानी के आखिरी का है। सेम इसने घटना, यहाँ दू झन सियान मन ये बताना चाहते हो दुनिया वाले मन ला कि भगवान शंकर माता सती के लीला की कथा कइसन है। एकहि बार त्रेता जुग माहि, शंभु गए कुंभज वेश पाइ। संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर ज्ञानी। एकहि बार त्रेता जुग माहि, शंभु गए कुंभज वेश पाइ। संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर ज्ञानी। प्रस्तुत प्रसंग के व्याख्या के बाद लगता है कि शंकर भगवान माता सती संग त्रेता युग में रामायण सुने बर कुंभज ऋषि महाराज के आश्रम में गिस। ए कथा सारे अतके कन में गोठियाबो, अब पर्याप्त समय में इही प्रसंग में चर्चा होही। पर एकर से पहले निवेदन कर दें, ज्यादा झन नहीं हो, जतका उमर में पर्याप्त हो, पाँच सात झन चलही, कोई दिक्कत नहीं, आठवीं तक अतकी कर होते हैं, चलही। पर एक बार तुमन गोठियाहू, पर अतका मोर उम्मीद है, गोठियाहू झन का हो। एक कन पूछो तो गोठिया जहू कहा था। अच्छा, एक बात ईमानदारी से बताओ, भगवान शंकर सती मैया संग कथा सुने बर दूसरा कर जाथे अउ कुंभज ऋषि महाराज करा, अपन अपन तर्क लगा के बताओ, रामायण ला सबसे पहले कोन लिखे? गलत। अउ कोई? हैं? वो गलत। रामायण ला सबले पहले लिखने वाला कौन बोले? रचि महेश निज मानस राखा। भगवान शंकर सबसे पहले मानस लिखिन अउ लिखे के बाद ओला अपन अंतस में बसे सब पहली बार कर कोनो सुनिस। माता पार्वती ला आघू बैठार के, उमा महूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। मतलब भगवान शंकर पहली बार कहे हे अउ माता पार्वती पहली बार बैठ के सुने। लेकिन एक बार सोच के देखो, जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो शंकर भगवान दूसरा कर रामायण पूछे जाथे। अब बात हे, जैसे अतका कन महतारी बैठे हो, सब माता मन से निवेदन कर दें, एक बात तो बताओ, ओ ईमानदारी बताना, पटवा भाजी बनाए कौन कौन ला आथे? हाथ उठाओ। तोला भर आथे, भूला, तोला नहीं आए। ते तोला बता, सब है ना, मत बता। आथे। अगर आप ला खट्टा भाजी बनाए बर आथे, तो पड़ोसी पूछे जावे का, "ए दीदी, का नहीं जा, बनाए ला, बना रहे, खा रहे जी।" और ये मानस के विरुद्ध नहीं है। ये जो शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर पूछे गिस, राम का है, राम कौन है, राम कैसना है, तो कौन मन भगवान शंकर लगते महाराज? सब बात बढ़िया है। राम कोन हे जानथस, रामायण का समझथस, ओकर बाद भी दूसरा का कथा सुने जाथस, ये फलत नहीं है। भगवान शंकर कहते अपन बर नहीं जात हे। ता बोले मोर संग संग मोर पत्नी सुने ते दृष्टिकोण से जात हे। तब पूछे ये यहू की, बोले भोलेनाथ एक बात और समझ नहीं है मोर दादा, जब ते खुद टीका कर सकथस तो तोर पत्नी बैठार के नहीं सुना सकस। भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर कहिन दुनिया में सब ला समझा सकथस। काला समझे? हाँ, ठीक है, बोले। दुनिया में सबला समझाए जा सकत हे, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा मुश्किल है। और सही घला है। मास्टर ह कतको बड़ मास्टर है, वो दूसरा के लेकर पढ़ा सकथे, लेकिन अपन लेकर पढ़ाए बर दूसरा के भेजथे। पढ़ाथे से भीतरी में खुशी नहीं पढ़ेगा ना। एकर सेती भगवान शंकर कहते, मोर पत्नी मोर सुने नहीं, तो दूसरा का जाल लेकर का कर करा? बोले शंभु गए कुंभज ऋषि पास। शंभु गए कुंभज ऋषि पास। कुंभज ऋषि महाराज के आश्रम में गिस। अकेला नहीं जाथे, माता सती संग जाथे। सती मैया हरे कौन? तो शिव महापुराण के कथा ये बताइन कि राजा दक्ष के दो पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम बिरनी। प्रसूति 24 बेटी, बिरनी के 60 बेटी, टोटल मिला 84 बेटी, और 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती। और माता सती वो नारी आय जेन शंकर भगवान संग बिहाव करिस ना अपन मर्जी से। कते जमाना में, वो सतयुग के जमाना में, यहाँ कलयुग में घलो पहले जमाना में जब शादी होय कथे नहीं, तो सियान मन बताथे, अपन पसंद के नहीं होय कथे, सियान मन जेन धरा दिस ते फाइनल कथे। अब कथे ज्यादा मैं नहीं जानव, मैं नहीं हो रहे। ये थोके रे इसका। अब नहीं दिस रे बरोबर। तुमन ज्यादा जान हो। वह काउंटर से नहीं लगो, वो आखिरी वाले। तो एक बात बता दे, कमती है, तेरे साथ ही कहा था। ते बिहाव कर तो बबा ल देखे रहे हो। मुड़ी ला डोलावो पथरा। नहीं देखे रहे। तो बिना देखे फाइनल कट रहे। और फाइनल कट से जिंदगी खप गया, अभी इसने होही। बोले, नहीं, बिना देखे तो रिश्ता फाइनल होही नहीं, धोखा माकर हो जाए। तो बीच मनवा ल छोड़ के कब भाग जीते कर कोई ठिकाना नहीं। और भगवान शंकर सुनेगी, 16 आना गुण देख के। और मैं निवेदन करता हूँ प्यारे, एकर बर राजा दक्ष खड़े विरोध करे, अपन बेटी की सब बात बढ़िया है, दमांद को भी अच्छा करे, लेकिन तो दमांद देखना नहीं से, बने असन देखे रहते। भाई दमांद को देखना, विष्णु को देख के चलतिस, तो दमांद देखना नहीं से, ते कम से कम इंद्र असन देख के चलतिस, तो दमांद देखना नहीं से, कामदेव असन देख रहते चलतिस, लेकिन ते वो शंकर से शादी करना चाहता, जेकर का ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर का कहीं नहीं है, तेकर से शादी करे बर झपाए परे यार। मत कर बेटी, एक नंबर वाले खोजबो, जोरदार दूल्हा रही, तीजा वीजा जाबे, फटफटी में आबे, फटफटी में जाबे। बने किसे के लिए बता? हर बाप के कर्तव्य अपन बेटी समझाना। माता सती नहीं मानी, रोवत रोवत कुरिया में नींगे, ये रोहित दक्ष दिमाग खराब है। दादा, ये किसी के टेंशन तो आना चाहिए। तो ओकर कहीं ना कहीं बिहाव कैंसिल कर बैठा तर्क लगे। दिमाग बढ़िया, ओकर सहेली मन लगथे, "आओ, काय महाराज, भीतरीन जाओ, अंदर में खुश रहो, तुम्हार सहेली समझाओ, शादी कैंसिल करवा के ठेका तुम्हारे।" जम्मो सहेली मन ओकर कुरिया म गिस, अब माता सती समझा समझा कहाथे, "मत कर बहिनी बिहाव हो।" बोले, "काबर?" "जे शंकर संग शादी करो कहाथस ना, तो शंकर के घर चलते भी नहीं, तो ओकर का ना घर नहीं है, ना दुआर नहीं है।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, कैसे पोछा लगा के टेंशन खत्म।" गलत कहाथे? एक नंबर की। फिर की, "मत कर बहिनी बिहाव हो।" बोले, "काबर?" "जे शंकर के घर जे शादी करके जाऊं कहाथस ना, वो शंकर के घर चलते भी नहीं, तो ओकर का ना बर्तन नहीं है, ना भाड़ा नहीं है।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन खत्म, तुमन खत्म है, खत्म कर दो। ये बुता है।" फिर की, "मत कर बहिनी बिहाव हो।" बोले, "काबर?" "जे शंकर संग शादी करूं कहाथस ना, वो कपड़ा पहनथे त कपड़ा सालों साल नहीं कचाय।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे टेंशन खत्म।" आखिरी में फेर किहिस, "मत करना वो, काबर लट्टू तक नहीं ओकर घर में।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन, शादी करहूं ओकरे संग, that's my choice, only one piece, Shankar भगवान का करबे त कर जा।" सात भंवर के किंजर के भगवान शंकर माता सती बिहाव, अउ जब बिहाव होइस, राजा दक्ष ओकर बेटी बताइस, काकरो बर काकरो घर वाले कइसनो हो, मोला फरक नहीं पड़े, पर हाँ, मोर बर मोर घर वाला 16 आना हे, अउ 16 आना गुन देख के बिहाव करे हंव। आज जतका बइठे हव सब झन से निवेदन, सबके बिहाव हो गे। एक बात बताओ, काकर काकर घर वाला 16 आना हे? हाथ उठाओ तो। ए, तोरो हवे? मैं लइका ल धरे त नहीं होही का कहात हंव? नाती। ठीक हे, मतलब सब घर 16 वाला हे, सबके घर वाला 16 आना हे। स्थिति परिस्थिति बदल गे ते बात के बात हे, पर भगवान शंकर चुने गिस 16 आना गुन देख के। अउ मैं निवेदन करत हंव प्यारे, भगवान शंकर कोई साधारण पुरुष नहीं हे। कोन हे? आप ला मालूम होना चाहिए कि जब भी हमन कोनो आरती करथन, तो आरती करके जस्ट तुरंत बाद संस्कृत में एक छोटे से श्लोक गाथन। सुने हो? कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भामि सहितं नमामि। पहली चीज आप लिख के रखव, ये कपूर जलाए के मंत्र नो हे। ये कपूर जलाए के मंत्र नो हे। बोले, काय हे? शंकर भगवान कोन हे, तेला बताए के मंत्र हे। बोले, कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं हे, भगवान शंकर वो हे। भगवान शंकर वो जे दया के निधान हे, भगवान शंकर वो जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे, भगवान शंकर वो हे। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो? नहीं पी सकन, कोई नहीं पी सकन, नहीं पी डरबे, नहीं पी सकन। अच्छा करत हस। कितना के ठन तुम? हाँ, हैं? तीन झन हो, ते बड़े ते छोटे? तोर देरानी हावे? हावे। तोर देरानी तोला कीटनाशक दवाई पी दीही कहि पीबे? नहीं पिए, भमाक फेंक दिही हो। अब फेंकी फेंकी लाइट लगो, हम लोग टोटल मार सकती। हाँ, ना झपा दी। भौजी, कोई काकरो जहर पीना पसंद नहीं करे। भगवान शंकर वो देवता हे जो दूसरा के कल्याण करे बर जहर के प्याला पी दे। अउ शायद यही कारण होही कि आज कल छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर काकरो पूजा होवत हे, तो शंकर भगवान के। नहीं होत हे? अलकरहाच पूजा जी, देखे के लिए भी के। अब ज्यादा दिन घला नहीं हो, 4 साल होय बर होय हे। 4 साल होय। कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। ये मिश्रा जी का एक बार मैं देखे हंव, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला। अलकरहा रोकथे, आधे रोकथे, तीन रोकथे। ये पांच वाला, ये हमहू रोकथन, ते पानी रोके वाले सिस्टम चालू कर के ले होई। त छुरिया के एक ठन गांव हे, हाले कोसा। जब हाले कोसा पहली बार मिश्रा जी इसमें त मैं नहीं गे रहेंव, मन बताथे, बदले रहे कथे। तो आयोजक समिति के संग इसमें एक और बात होथे, सोई महाराज जी कथे, बोले, महाराज जी, मटर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे। बोले, बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके। बोले, कैसे? तो दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा। सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। तो मिश्रा जी कथे, एक ठन काम करो। बोले, का काम? फोकट के चलही, तो छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलत हे, पूरा चलत हे। कैसे? चाउर मिलत हे, पैसा दे, फोकट के ताय, फोकट। चाउर मिलत हे, फोकट के। नमक मिलत हे, फोकट के। 40 के सकल 17 खात हे, आधा के, फोकट वोकट नोहे वो। 17 मतलब आधा। चाउर मिलत हे, फोकट के। नमक मिलत हे, फोकट के। 40 के सकल 17 खात हे, आधा के। लइका पढ़त हे, फोकट में। स्कूल ड्रेस मिलत हे, फोकट में। मध्यान्ह भोजन के खाना मिलत हे, फोकट में। सियान होगे तन पेंशन मिलत हे, फोकट में। अउ महतारी मन 1000 झोंकत हो, तो फोकट नहीं, महा फोकट हे वो। फोकट हे जी, महा फोकट हे। मैं कभू कभू सोचथंव, जब सरकार ह इकर मन बर महतारी वंदन ला खोलिस होही, जब सरकार माता मन बर महतारी वंदन ला खोलिस होही, त हमन पुरुष मन घलो चपके हन का? हमन तो वोट दे। जब इकर मन बर महतारी वंदन खोलिस, त हमरो मन बर एक आठ ठन महतारा वंदन नहीं खोल दिस, नहीं खोलिस। कम से कम हमन ला 1000 देते, हमन ला 500 देतिस, नहीं दे। पर एक काम अच्छा करे सरकार ह, ये बिचारी मन बर महतारी वंदन के हिसाब से 1000 के व्यवस्था करे हे, अउ ये बिचारा मन जगह जगह में भट्ठी के व्यवस्था करे हे। उसने करे नहीं। तब मिश्रा जी की, तब अतका कन फोकट छत्तीसगढ़ में चलत हे, एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले का? एक लोटा जल, सारी समस्याओं का। अतका के सब श्री शिवाय नमस्तुभ्यम के पानी रोको चालू कर दे। अच्छा हे, मैं ये नहीं कहत हंव मत रोको, बहुत बढ़िया हे, हमू जाके रोकथन। पर हाँ, ते रोज जा, रोज भगवान शंकर के शिवलिंग पानी रोको, लेकिन तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, बोले, एक गिलास पानी पिए के औकात हमर नहीं होथे, भला भला शंकर भगवान के पानी रोको त पत्थर नहीं मिले, तुम बैठ के लिख ले रहा हो। का का जाके पूजा करते हैं? भगवान शंकर का, भगवान शंकर का पूजा करना अच्छा है। हम चाहते हैं मंदिर जाइए, हम चाहते हैं कि भगवान के सामने सर झुकाइए, लेकिन तोर परिवार के दाई ददा, तोर घर के सास ससुर मन खुश नहीं होथे, दुनिया दुनिया के देवता का नरियर फोड़त हे, कहीं नहीं मिले। इसलिए कहते हैं प्यारे कि भगवान को ढूंढने से पहले घासीदास जी महाराज ने एक बात की कि घट के देवता ल मनइबो, कहाँ मंदिर में जइबो? इहाँ घर में देवता बइठे, दुनिया दुनिया के देवता देखे ल जाथे, ये विडंबना हे। हमर घर के देवता, अउ घर के देवता कइसे बोले, ये शरीर घर अउ शरीर के भीतरी में बइठे वाला देवता, अउ एकर दर्शन आज तक नहीं कर सकेन। अउ हमन ये सोचथन कि भगवान के दर्शन हो जाए। भगवान शंकर राम कथा में राम के दर्शन करिस, अउ रामायण में राम के दर्शन कइसे होथे? तो भगवान शंकर जब गिन, आनंद देखो भाव के संग। सोनहा नहीं मांगव ना, चांदी नहीं मांगव प्रभु। निवेदन हे, अइसे एक कन गुजर। तुमन दुरिहा बने, एदे कर नहीं आते वो, चटई ला। नहीं, तुमन बोलो, तेकर किराया काबर देते हो? भगवान कसम सुन। ले भाई, काबर? कृष्ण गोविंद हरे। पग ले खोल देते। यहाँ के मच्छर और धर्मा ले कहा। आदरणीय श्री कपूर सिंह। बहुत बहुत धन्यवाद साहब। चल, इधर बैठो यार। मैं सुने माईलोग मन देख मलिन होथे कते खराब हे। एक झन आके तो मन देख देख। चलिए, आनंद के संग। चलिए, वन, टू, थ्री, फोर। सोनहा नहीं मांगव राम, चांदी नहीं मांगव प्रभु। सोनहा नहीं मांगव राम, चांदी नहीं मांगव प्रभु। सोनहा नहीं मांगव राम, चांदी नहीं मांगव प्रभु। चरण कमल ला तोरे मांगव, मोर राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर। मोर जगत रचैया, जिंदगी भर सेवा तोरे मांगव। हो गया नहीं, पहला बार। बाद में बजा भी भजन चली था। बोल सियापति रामचंद्र की। तो शंकर भगवान ने कहा कि ये सती में संग जात हो, जात का कर करा है? बोले, शंभु गए कुंभज ऋषि पाय। कुंभज ऋषि महाराज के आश्रम। एक बढ़िया बात बता दें, जेकर का जात हो छोटे मोटे टीका काटना हो, लेकिन एकर क्वालिटी अलग अलग है। एक ठन नाम कुंभज लिखे, एक ठन नाम अगस्त लिखे, तीन जग लिखे। कुंभज नाम घलो, अगस्त नाम घलो। जब मनखे एक हरे, तो ओकर दू ठन नाम लिखे का जरूरत है बता? आधार कार्ड में एके नाम फंसथे। भाई, अगर तोर नाम कहीं के अगर मंगलू है, तो मंगलू को साइड में पोस्टर में सोनू थोड़ी लिख देबे जी। मंगलू मतलब मंगलू, बात खत्म। लेकिन यहाँ कुंभज के नाम घलो लिखिस अउ अगस्त के नाम घलो लिखिस, दू ठन नाम एक जगह, काबर? तो बताए कि कुंभज नाम जन्म के प्रमाण है अउ अगस्त नाम ओकर जीवन के गुण है। कैसे आए? तो कुंभज के नाम से स्पष्ट समझना, कुंभ धन अज, कुंभ मतलब घड़ा अउ अज मतलब ओकर से पैदा होने वाला, जे घड़ा के भीतरी पैदा हो है, ओकर नाम कुंभज। ये जन्म के प्रमाण है। अगस्त नाम समझे बर एक छोटे से प्रैक्टिकल के संग जुड़े लगही। तुम्हार लइका या नाती मन ह मैगी खाथे, खाथे, खात होही, काबर नहीं खाही, हम मन खाथन खाए बर। अच्छा, मैगी ला खाथन, अच्छा करथन, कामे खाथे तुम्हार नाती मन? आय? चम्मच में खाथे, मस्त खाथे, फेर ये मुंह में खाथे। पता नहीं तो नाती किस टाइप के चम्मच में खा देथे, हमन मुंह में खाता है। अच्छा, मैगी खाए बर पहले मैगी बनाए लगथे, बनाथन, बनाथन, कढ़ाई में करके बनाथन, कढ़ाई में बनाए बर चम्मच में करके प्लेट में निकालथन, प्लेट में निकाले के बाद कांटा वाले चम्मच धरथन, कांटा वाले चम्मच धर के मैगी के अंदर खुसेरथन, दू तीन घाव लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन, जब मुंह में लेगथन त एक ठन घटना घटथे, मोरो संग, एकरो मन संग, तोरो मन संग घटत होही। जब मैगी खात रहे, त पता नहीं मैगी के अंदर से का रथे कि खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। देखे हो, खावत खावत एक दू ठन मैगी ओरम जाथे। अच्छा, जे ओरमथे तेला कइसे खाथो? झींक के। तो डोर लगा के झींकत हो। हमर गांव के लइका मन एक नंबर झींकथे, ओरम जाही नहीं। अउ सरसर पी जाथे। कहे के मतलब ये कि अगस्त है कौन? अगस्त वो है जो समुद्र के सामने खड़े होकर समुद्र ला ललकार के कहिस, बोले, "ए समुद्र, तुझे अभिमान है अपनी लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, तोर समुद्र के सारा पानी ला एक पसर में धर लौं, और एक पसर में धरे के बाद सब सब तीर के मोर पेट में मार लौं, मोर नाम अगस्त नहीं।" मतलब शंकर भगवान जेकर का रामायण सुनल जात, तो छोटे मोटे टीकाकार में। अगर शंकर भगवान ज्ञान के समुद्र है, अगस्त के माँ समुद्र ला पीने वाला है। अब कैसा ढंग ले का सुनना चाहते, का का चर्चा होती है प्रसंग में, अउ गहराई के संग सुनबो समझबो। पर एक पहले छोटे से छत्तीसगढ़ के पारंपरिक भाव के संग भजन, बोल छत्तीसगढ़ माता की जय। रामचंद्र की जय। धन धन रे मोर किसान, धन धन रे मोर किसान, मैं तो तोला जानूं संगी, मैं तो तोला समझूं भैया, मैं तो बस भैया के भगवान। मैं तो तोला जानूं भैया, मैं तो बस भैया के भगवान। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाचो रे संगी, फागुन रे अब जागे के। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाचो रे संगी, फागुन रे अब जागे के। झुमर झुमर के। बोल राजा रामचंद्र की जय, बोल शंकर भगवान की जय हो। रामचंद्र जोशी की ओर से 20 रुपए सुंदर उधारी वाले, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। बाद में नहीं बेचारा। नहीं, चौंके मत होते, दुकान के उधारी हो सकते, रामायण उधारी नहीं हो सके। भगवान शंकर माता सती राम कथा के संग यात्रा करे बर पहुंचे, घर से निकल के कैलाश पर्वत से अब पहुंचे अगस्त जी महाराज के देहूटी में। बहुत बढ़िया कथा के भाव ये कि शंकर भगवान माता सती दोनों के यात्रा जब निकले, पति पत्नी संग लगे, परिचय अब जानथो भगवान शंकर बर लिखित तेन में अउ सती मैया बर लिखित तेन में अउ फर्क। जानथो भगवान शंकर बर का लिखे? शंभु गए, ये शाब्दिक अर्थ हे। शंभु गए, शंकर जात हे। अउ सती मैया बर लिखित त बोले, संग सती जगत जननी भवानी। संग में कोन जात हे? जगत के जननी आदि शक्ति माता अम्बा भवानी। एक बात सोच के देखा, शंकर भगवान बर लिखित त जुच्छा लिखित शंभु गए, सती मैया बर लिखित त संग सती जगत जननी भवानी, जगत के देवी आदि शक्ति माता अम्बा भवानी। कथा सुने बर जावत हे। अब भाई शंकर भगवान सती मैया बर अतका कन मान सम्मान बढ़ा के लिखे, त शंकर भगवान बर घलो लिखना रिहिसे कि भोलेनाथ शंभुनाथ दीननाथ कथा सुने जा, पर नहीं लिखे, जुच्छा कर दिस। कोनो मन पूछिस गोसाई जी ला, बोले, महाराज, सब बात बढ़िया हे। युवरानी निर्मल, युवरानी निर्मलकर कन्हारपुरी आपकी ओर से 50 रुपए के अंदर बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। भगवान शंकर के बारे में बताइन कि जब आप परिचय लिखे महाराज, अच्छा हे, लेकिन पति के नाम ला जुच्छा करके पत्नी नाम ला बढ़ा चढ़ा के लिखे, काबर? तो गोसाई महाराज जवाब दीन कि मनुस्मृति की कथा कहती है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जहाँ नारियों का सम्मान होता हो, वहीं देवता निवास करते हैं। और कहीं रहा देवता मन के युग में एक चीज तो रहिसे कि पति मन के नाम ले पहले पत्नी मन के नाम लेवय, और पत्नी मन के पद पहचान ले पति मन चलय। जैसे देवता मन के में एक चीज चलय, जैसे राम के नाम के सीता के नाम लेवय और सीताराम कहय, आज भी सीताराम कथा, कथा। आज भी कृष्ण के नाम से पहले राधा के नाम ले जाथे और राधा कृष्ण कहे जाथे। आज भी नारायण के नाम से पहले लक्ष्मी के नाम ले जाथे, लक्ष्मी नारायण कहे जाथे। आज भी शंकर के नाम से पहले गौरी के नाम ले जाथे और गौरी शंकर कहे जाथे। मतलब एक चीज हे कि देवता मन के युग में पति मन के नाम ले पहले पत्नी मन के नाम लेवय, ओकर पद पहचान ले पति मन चलय। अभी कलयुग में नहीं, कैसे नहीं हे? त जतका पीछे सबो झन मन कन्हारेपुरी करा, सबे झन करा। तुम्हर गांव मास्टर हवे, ते टीका करबे का? टीका करबे का? चुपे रह त मोर बाबा। तुंहर गांव मास्टर हवे, मास्टर हवे। मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे। ओला लइका मन ला कइसे पढ़ाना हे मालूम हे त मास्टर हे। कइसे टैकल करना हे वो जानथे त मास्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवीं फेल रहय, अउ हमन का कथन? मास्टर नहीं। डॉक्टर ला सूजी देखना ले त डॉक्टर हे। ओला कते बीमारी में का दवाई देना मालूम हे त डॉक्टर हे। मैं टेबलेट तो किसी को जानथे त डॉक्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती एको का नहीं पढ़े रहय। इहां का कथन? डॉक्टर नहीं। अच्छा, वो सही के डॉक्टर नहीं हरे का? नहीं, ओला पैरासिटामोल के पी नहीं मान लो। दे दीदी डिस्प्रिन के बाद रात भर नींद नहीं पड़ी हो। जानबे नहीं कर तोला काला दिही। परमानस बताइन कि भगवान, मतलब देवता मन के युग में पति मन के नाम से पहले पत्नी मन के नाम नहीं चलय, अउ ओकरे पद पहचान ले पति मन चलत रहिसे। अभी कलयुग में केवल अउ केवल पति मन ला पद मिलथे, पत्नी मन ओकर पहचान से चलथे। शंकर भगवान आजकल कोई दिक्कत नहीं, लेकिन मानस की सुंदर चर्चा कि राम कथा मुनि बर जय बखान, सुनि महेश परम सुख मानी। ऋषि पूछी हरि भगति सुहाई, कहा संभोग अधिकारी तहि पाई। राम कथा मुनि बर जय बखानी, सुनि महेश परम सुख मानी। ये चौपाई के एक एक शब्द पकड़ना। काकर करा गिस? कुंभज ऋषि महाराज करा। कइसन सुने त राम कथा मुनि बर जय बखानी, सुनि महेश परम सुख मानी। एक बात बताओ, जे कथा ला अतका जान के मैं तुंहर मन कर कहत हंव, ये कथा में कथा सुने बर के झन गे? जे कथा ला अतका जान के मैं तुंहर मन कर कहत हंव, ये कथा में कथा सुने बर के झन गे? दू झन। तुमन ला नहीं कहत हंव, वो रामायण में कहत हंव। दू झन। कौन कौन? भगवान शंकर अउ माता काला रानी। ते पाछू में बैठ गो, भगवान कसम ते डिस्टर्ब है पूरा। हाँ, उधर बैठ, बैठ जा। एक तो आरती कर जाना। भगवान शंकर माता सती, लेकिन कथा सुनिस कोन? अबे चौपाई काट करी, राम कथा मुनि बर जय बखानी, सुनि महेश परम सुख मानी। ओकर पत्नी सुनिस कथा। एक बार सोच के देखा, कथाकार, टीकाकार, टीका के हे? भाई, अतका कर बैठे हे, ये माइक में सब सुनावत हे ना, सुनावत हे। जब कथा सुने बर भगवान शंकर सती में दोनों पति पत्नी बैठिन अउ टीकाकार टीका करिस कथे, त जब टीकाकार टीका करे त दोनों जन किहिस होही, शंकर भगवान बर तो नहीं बोलिस होही, पर शंकर भगवान बर सुने कथे, त ओकर पत्नी का गेट ले झांक झांक के देखत रहिस होही। विचार करा, शंकर भगवान बैठे हे, ओकर पत्नी घलो बैठे हे, लेकिन शंकर भगवान उही जगह सुनिस, उही जगह ओकर पत्नी नहीं सुनिस। काबर नहीं सुनिस? जस्ट ऊपर में कर उत्तर लिखे, ओकर मन के सोच बदल गे। कदे करा, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। घटना बड़ा जोरदार हे। घटना कइसे जानत हव? जब रामायण सुने बर सती मैया भगवान शंकर दोनों झन आइस कर, एकदम ध्यान समझो, कथा समझ आही। त आइस कथे ना, त गेट में खड़े हो गे दोनों झन पति पत्नी। जइसने गेट में खड़े होथे, टीकाकार जे कथा कवइया महाराज हे, ते महाराज बैठे रहिसे, अब बैठे रहिसे त दोनों झन देख परिस गा। जइसने भगवान शंकर सती मैया दोनों देवी देवता ल देखिस, त बड़े जान देवता मोर दुवारी खड़े के अपन गद्दी ले उतर गे। अउ उतरिस ते उतरिस, शंकर भगवान बड़े जान देवता के ओकर पाँव परे चल दिस। एक बात बताओ, तुम्हर गांव को भागवत होय? भागवत होय। कभी अइसे होय का कि भागवत करने वाले महाराज ह गद्दी में बैठे अउ अचानक से कोनो कलेक्टर या सरपंच या सांसद, हो सकथे कोई ये विधायक गेट में खड़े हो गे, त ये महाराज ह कथा कवइया विधायक ल देख के गद्दी में उतर के ओकर पाँव परे जाथे? नहीं जाय। तोर गरज हे महाराज करते आओ के टपर टपर पर। हे नहीं का? ये उल्टा हो गया। टीका करने वाला महाराज गद्दी ले उतर गे अउ उतरिस ते उतरिस शंकर भगवान बड़े जान देवता के ओकर पाँव परे चल दिस। अउ जब पाँव परे बर गिस, त ओला पाँव परत देखिस कोन? माता सती बाजू में खड़े। अउ जब पाँव परत देखिस ना, त वो बिचारी गलती नहीं हे। माता सती बिचारी ये सोच के कथा सुने बर गे रहिसे कि मोर पति कम जानथे, जेकर करा जात हंव ते ज्यादा जानथे, लेकिन उल्टा अलकरहा हो गे। अलकरहा कइसे कि जब टीकाकार ला उतर के शंकर भगवान के पाँव परत देखिस, मन में भरम जाग गे। काय भरम? भरम ये कि जेला ज्यादा जानथे कहत रहेंव, ते नीचे उतर के मोर पति के पाँव परत हे, मतलब एक चीज हे कि मोर पति सरपंच जेला कहत रहेंव, वो कलेक्टर निकल गे, अउ जेला सरपंच कहत रहेंव, वो कलेक्टर हे, जेला कलेक्टर कहथे सरपंच। मतलब कुल मिला के मोर पति ह टीकाकार ले ज्यादा जानथे। त मैं एक बात ला सोचथंव, जब सती मैया लगिस होही कि ओकर घर वाले अबड़ जाथे कहिके, त मोर हिसाब से माता सती ल एक ठन बूता करना रहिस हे। बूता ये, अपन पति खांध धरना रहिस हे, हाथ धर के कहना रहिस, "चल जी, टीकाकार के ठसा टीका नइ परत हे, तोर पाँव ल परत, मोर दिमाग खराब हे, कल थोथना देखे के बात हे, रिवर्स गियर लगा, नंदी ल बला, ते आगू में बैठ, पाछू में बैठहूँ, दोनों झन घर जाबो, घर जाए के बाद ते कथा के बर गद्दी में बैठबे, मैं चटाई में बैठ के सुनहूँ, असकट लगही फट ले बताबे, तोर बर गरम गरम पॉपकॉर्न फोर के लाहूँ।" उसने कही कि नहीं? बैठ के कथे हो। त बैठे तेकर दू कारण। पहला कारण, पति ह मया में लेगे त ओकर सेती बैठे। दूसरा कारण, असकट लगत हे, टाइम पास समझ के बैठ गे। त कथा से दू तीन चीज सीख लो, अभी बैठ के बता। पहला, कभी भी अगर आप कथा सुने बर जाओ, कहाँ चो जाओ, कोनो जगह जाओ, कथा सुनत सुनत असकट लग जाए, सुने के मन नहीं करे, कोई दिक्कत नहीं, अपन अपन जगह उठ दे करो, उठे के बाद घर में जाके सूत जाए करो, कोनो घूमे चल दे करो, लेकिन टाइम पास समझ के कभी कथा सुने बर चटई मत बैठ। जानथो काबर? वो एकर सेती कि जगत के देवी माता सती, जगत जननी, जगत जगदम्बा भवानी, जेन कथा सुने बर गिस अउ सुने के बाद टाइम पास समझ के बैठ गे, त सती मैया सन देवी जब जल के भुंजा सकथे, हमन मनखे हन, कोन जन कदे नरवा जा छपा। पहला, टाइम पास मत समझना कभी कथा ला। दूसरा, कभी भी आपके पति, विशेष माता मन से निवेदन है, कभी भी आपके पति अगर आपके घर वाला आपला दो काम कह दे, दो काम है, चलो आज फलाना गांव जोरदार कथा होत, बड़े जन महाराज आहे, एक नंबर कथा कथे कथे, दोनों झन बैठ के सुन लेते हैं। अगर आपके पति अगर आप ला इसने कही दे, तो मैं निवेदन करूंगा, दुनिया के सभी बूता छोड़, दुनिया के सारे काम छोड़ देना, पर पति के साथ एक साथ कथा सुने के यात्रा जिंदगी मत छोड़ना। जे नारी अउ पुरुष, पति अउ पत्नी एक साथ एक जगह बैठ के कथा सुनथे, ओला हजार तीर्थ के यात्रा के पुण्य एक जगह मिलथे। बोल सियापति रामचंद्र की जय। अतका, अतका पुण्य है। तीसरा, पुरुष मन बर, जतका पुरुष बैठे हो, कभी आप ला चार धाम के यात्रा करे के शौक लगे और आप ना जा सको, कोई दिक्कत नहीं। चार धाम के यात्रा के पुण्य एक जगह पाना है, कहीं करे के जरूरत नहीं प्यारे। तोर गांव में काकरो आकस्मिक मृत्यु हो जाए और मरने वाला आदमी जब घर के चार आदमी घर से कंधा उठा के शमशान घाट ले गए, एक बूता करना भैया, 500 रुपये रोजी जाए जाए, 3 घंटा समय निकाल के वो मरने वाला आदमी के पाछू पाछू रेंगत रेंगत शमशान घाट चल देना, तो चार धाम की यात्रा करे के जरूरत नहीं पड़ा। एक बात बता दें भाई, जियत ले मनखे जब तक जियत तब तक कुकुर नहीं पूछे। मरे के बाद ओला हला डोला कथे, "बोल ना बाबू।" जियत ले बोले के औकात नहीं हमर मन के बंदा ददा सन। मरे के बाद कोचक कोचक के कथन, "कैसे नहीं गोठियास, कैसे चुप हो गए, कैसे खत्म, कैसे होते?" ये माना। अच्छा बढ़िया, मैं सोचता हूँ कि हमर गांव में अतका कन देवता है, अतका कन भगवान है, अब अतका कन देवता भगवान होए के बाद भी अगर हमन दुनिया देवता थोड़ी जाती है, हमर विडंबना है। ठीक है, अब आखिरी में जाके दो। कुर्सी लेके दाई मना। ले मत बोलबे, मत, आखिरी में बोलबे। जा, कुर्सी धर के बैठ। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। हमर गांव अब्बड़ देवता है दाई हो, तुमन गांव खराब। वैसे अब एला शहर में गिन देथे, अलग बात है, लेकिन कहीं रहा है, गांव में रहिथे त गांव बैगा घला है, गांव शीतला घला है, और गांव में अगर देवी देवता गिनबे ना त बड़ा कन देवी देवता है। ते गांव के एक घर में जाबे सत बहिनी मिली, सुने हो? एक ठन तिलई छापा, छिंदराव, ठाकुर दिया, भैंसासुर, शीतला दाई, सहाड़ा देव, गौरा चौक, बजरंग बली, तरिया पहाड़ वाले, अउ खमी पड़े शंकर भगवान, अउ यहाँ तक एक गाय के अंदर 33 कोटि देवी देवता, अतका कन देवता है हमर जगह में। लेकिन अतका कन देवता खोजे के बाद हमला मंदिर जाए लगथे। अउ मंदिर भी कहाँ बोले, गाँव में दूसरा गाँव के मंदिर, ये विडंबना है। एकर से तो सियान के कि घर में नांग देवता ढिंढोरा पीटे जाए। इहाँ देवता है, दूसरा जगह देवता देखल जाता है। पहली देवारी देखा, घर घर में गरवा रहा, पाँच सात ठन गरवा पालन, तोर रहे बर छइहां रहे मात्रा पर गरवा के रहे बर छइहां रहे रहा। भले खदर छानी खाए रहा है, लेकिन जोरदार छइहां। अउ गाय लोग समय लक्ष्मी कहा, सब घर तुमन गौर करो, 5-5, 6-6 दिन के देवारी अउ जोरदार देवारी चला है। देवारी में गरवा मन ल एक दिन धोए जा, ये पहली माटी के घर है तो खूंटी आया, अब तो आवास आके सब दुनिया भर के ईंटा सीमेंट वाले बना रहे। पहली माटी के घर रहा है अउ ठूठी बारी में खूंटी आया, है नहीं का? ठूठी बारी में खूंटी आया। त हमर सियान मन गरवा धोए ल जातिस ना, त दाई मन खुटियात रहतिस। हमन जब गरवा धोए ल जान, त बबा के पाछू पाछू म रेंगन, अतका कन पैदल धर के जान, तरिया म लगर लगर के गरवा ल नहावन, अउ नहाए के बाद उही गरवा के पीठ म बइठ के पूरा तरिया म डुबक डुबक के नहा डरन। सांझ कन ओइलान, अउ सांझ कन गरवा ल लाए के बाद कोठा में ओइला के लक्ष्मी पूजा के दिन घर के देवी देवता ल पूजा पाठ करके घर में नवा नवा कपड़ा पहन के पूरा परिवार भर के मन सकला के कोठा में खुसरन, सब झन आरती दिया करन, गुलाल लगान, गाय पाँव परन, गौ माता लक्ष्मी दाई के नरियर ल बांध।